नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 आसीन 20 गते यानी 6 सितंबर 2024 से सुनल जाओ देश दुनिया के आज के 10 को प्रमुख खबर सब। 12 के पचरौता नगर पालिका 5 बेलदारी के 85 परिवार के आज खाना पकाए वाला एलपी गैस सिलेंडर आ चूल्हा सेट निःशुल्क वितरण कल गेल बाटे। राजनीतिक कारण से पूर्व नगर प्रमुख के कार्यकाल में वितरण कल गेल 5,600 गैस सहित के चूल्हा से वंचित कल गेल लगभग 12,065 घर परिवार के खुद निर्वाचित भइला बाद वितरण करे के प्रतिबद्धता अनुरूप नगरवासी के चूल्हा सहित के गैस सिलेंडर वितरण करे लागल नगर प्रमुख सिंह जानकारी देनी। एतवार से शुरू भइल ई कार्यक्रम धुआं मुक्त नगर अभियान संगे संबंधित भइल आ जारना, कोयला आ गोईठा जैसन परंपरागत ईंधन में आत्मनिर्भर ग्रामीण क्षेत्र के घर परिवार तक एलपीजी गैस जैसन साफा खाना पकाए वाला ईंधन के पहुंच विस्तार करे के उद्देश्य से भी ई कार्यक्रम लियावल गई नगर प्रमुख सिंह बतौले बानी। वार्ड नंबर 7 बिनौली में रहल पालिका कार्यालय के प्रांगण में औपचारिक रूप में कार्यक्रम आयोजन करके नगर प्रमुख जलंधर सिंह चूल्हा सहित के सिलेंडर वितरण कार्य के शुरुआत कैले बानी। आज वार्ड नंबर 5 बेलदारी के 85 परिवार के वितरण कल गेल आ बाकी वार्ड के परिवार के क्रमशः वितरण कल जाए कह के नगर प्रमुख सिंह जानकारी दिले बानी। जारना खोजे के हैरानी से मुक्त होके वाला भइले बाद स्थानीय सब खुशी समेत भइल बानी। गैस उपलब्ध भइले बाद जारना खोजे के समय बचत होगी या धुआं से भी मुक्त हो जाए कह के स्थानीय बतानी। दूसर के स्थानीय गैस से मिलला बाद महीना के 16 दिन बचत होके के आ उस समय में अपन घरायसी कार्य कर सके के बतानी। कार्यक्रम में नगर प्रमुख जलंधर सिंह, प्रमुख प्रथा से अधिकृत गौरी शाह, वार्ड नंबर 5 के वार्ड अध्यक्ष तथा पालिका प्रवक्ता लक्ष्मी यादव, वार्ड नंबर 6 के वार्ड अध्यक्ष मकबूल मियां अंसारी, वार्ड नंबर 3 के वार्ड अध्यक्ष धेनुकुरात कुर्मी, वार्ड नंबर 7 के वार्ड अध्यक्ष बनारसी बीन, स्थानीय नेता नेवाजी अंसारी, पत्रकार लगायत स्थानीय सबके उल्लेखनीय सहभागिता रहल रहे। नकली नोट सहित 2 जने के रौतहट प्रहरी पकड़ाव के लिए बाटे। रौतहट के चंद्रपुर नगर पालिका 10 स्थित सड़क से नेपाली 1,000 के दर के 47 थान नकली नोट सहित 2 जने के बीतल रात प्रहरी पकड़ाव के लिए बाटे। पकड़ाव करे वाले में गढ़ी में नगर पालिका 5 रहे वाला 36 वर्षीय रामकिशोर पटेल, 40 वर्षीय संतोष उपाध्याय बानी। इलाका प्रहरी कार्यालय डुमरिया से खटल प्रहरी चौपुर से गौर तरफ आ रहल BR 55 J 8293 नंबर के मोटरसाइकिल के जांच करे के क्रम में उमें सवार उ लोग के नकली नोट सहित पकड़ाव कल गेल बाटे। पबनी त्योहार शुरू होखे लागल बरी अनुदान के रकम मिलला बाद महोत्तरी के ऊख के किसान सब अभी खुशी भइल बानी। आर्थिक वर्ष 2080-81 में गौशाला एक स्थित एवरेस्ट शुगर एंड केमिकल इंडस्ट्रीज के ऊख बेच के किसान अनुदान वापस के रकम प्राप्त कैले बानी। उक्त उद्योग के गत वर्ष ऊख बेच के 14,444 किसान के खाता में उ लोग बुझावल ऊख के परिमाण अनुसार प्रति क्विंटल 70 रुपया के दर से अनुदान रकम दाखिला भइल कोष तथा लेखा नियंत्रण कार्यालय जनैले बाटे। किसान के 20,33,15,811 अनुदान दियल गेल बाटे। महोत्तरी में 2 चीनी उद्योग संचालन में रहल भइला पर भी 2 वर्ष पहले मात्र संचालन में आयल सिद्धि विनायक चीनी उद्योग गत वर्ष प्राविधिक गड़बड़ी से ऊख क्रशिंग करे ना सकल रहे। एवरेस्ट चीनी उद्योग से 29,04,511 क्विंटल ऊख क्रशिंग करके 2,64,511 क्विंटल चीनी उत्पादन कैले रहे। गत वर्ष ऊख के मूल्य उद्योग से 540 आ सरकार से अनुदान वापस 70 करके प्रति क्विंटल 6 से 10 रुपये काम कैले रहे। किसान से प्रति क्विंटल 7 से 50 रुपये मांग कल गेल रहे। सरकार पिछला 3 वर्ष ने ऊख के अनुदान रकम में प्रति क्विंटल 5 रुपये बढ़ा के 70 रुपये पहुँचैले बाटे। जबरदस्ती करनी कैल आरोप में तनहू आ ओखलढुंगा से 2 जने पकड़ा पड़ल बानी। तनहू में 38 वर्षीय महिला के जबरदस्ती करनी कैल आरोप में प्यास नगरपालिका 6 श्यामघा घर भइल उहे नगरपालिका 4 शीतल टोल रहे वाला 43 वर्षीय पंचलाल दर्जी के काल संचय प्रहरी पकड़ाव के बाटे। दर्जी उक्त महिला के बुध के रात जबरदस्ती करने कैल कह के उजुरी के आधार में जिला प्रहरी कार्यालय तनहू से खटल प्रहरी उनका के पकड़ाव के बाटे। ऐसा ही ओखलढुंगा से 22 वर्षीय महिला के जबरदस्ती करने कैल आरोप में माने भंजियांग गाँव पालिका 3 बगाल टोल रहे वाला 40 वर्षीय देवराज राय के काल संझिया प्रहरी पकड़ाव के बाटे। राय उक्त महिला के गत आश्विन गते रात के जबरदस्ती करने के कह के उजुरी के आधार में प्रहरी चौकी केतुके आ जिला प्रहरी कार्यालय ओखलढुंगा से खटल प्रहरी उनका के पकड़ाव के बाटे। इस संबंध में आवश्यक अनुसंधान हो रहल प्रहरी जानकारी दिले बा। अभी के बाढ़ी दाहर में पड़ के अभी तक 244 जने की मृत्यु भइल बाटे त 19 जने बेपता बानी। अन्य 179 जने घायल भइल बानी। गृह मंत्रालय के प्रवक्ता ऋषि राम तिवारी के अनुसार बाढ़ दाहर में पड़ के प्रभावित क्षेत्र से 17,174 जने के उद्धार कल गेल बाटे त सहायता परिचालन अवरुद्ध राजमार्ग के मरम्मत संभार करके यातायात साधन संचालन के प्रयास जारी रहल बाटे।
बाढ़ से पीड़ित विवरण संकलन स्थानीय स्तर से हो रहा बाटे। ऐसे प्राप्त भइला बाद अस्थायी आवास के खातिर सरकार प्रदान करे वाला सहायता रकम वितरण करी। स्थानीय स्तर से प्रभावित परिवार के खाद्यान्न लगायत सहयोग प्रदान भइल बाटे। वहाँ के कहनी सरकार से जिला विपद व्यवस्थापन कोष मार्फत प्रति मृतक 2 लाख के दर से नीच के परिवार के सहायता रकम उपलब्ध कराइले बाटे। अभी तक ऐसा सहायता 160 परिवार प्राप्त कर चुकल बाटे। बाढ़ में पर के सबसे ज्यादा काभर प्लान चौक में 72 जने के मृत्यु भइल बाटे त ओतहा अभी तक 59 जने मृतक के परिवार के आर्थिक सहयोग प्रदान कल गए प्रवक्ता बतैले बानी। नेपाल पत्रकार महासंघ के प्रदेश तथा जिला अध्यक्ष सबके राष्ट्रीय भेला मध्यपुर थिमी के बोर्डे में बीतल रात संपन्न भइल बाटे। भेला से आए वाला अगहन 28 गते सुख के दिन महासंघ के तीनों तह के निर्वाचन करे के निर्णय कैल। भेला संपन्न बाद महासंघ के महासचिव रोशन पुरी जानकारी दिले बानी। भेला से सदस्यता विवाद के संदर्भ में सर्वसम्मत भइल जिला शाखा के सदस्यता जिला के कायम करे के प्रदेश थप कैल नामावली के सर्वसम्मत से स्वीकार करे के निर्णय भइल वहाँ के बतैले बानी। ऐसा ही सदस्यता के विवाद भइला खंड में केंद्र प्रदेश के एक जने प्रतिनिधि या शाखा अध्यक्ष वाला करके समिति गठन करके सर्वसम्मत से विवाद अंत लगावे के निर्णय भइल महासचिव पूरी जानकारी दिले बानी। वहाँ के अनुसार आए वाला कार्तिक मसान तक सदस्यता अंत करे के निर्णय करत अंत लागल सदस्य प्रदेश केंद्र भेजे के या केंद्र से अभिलेख रखे के निर्णय भइल बाटे। नेपाल पत्रकार महासंघ के सदस्यता विवाद के कारण बेर बेर तोकल गई निर्वाचन के मिति अन्य सार के अन्यल बनल अवस्था में प्रदेश तथा जिला अध्यक्ष सबके राष्ट्रीय भेला आयोजना कल गई बाटे। काठमांडू उपत्यका के विभिन्न जगह से भुलाइल 26 गो मोटरसाइकिल और स्कूटर के प्राप्त करके ट्रैफिक प्रहरी संबंधित व्यक्ति के फिरता कैले बाटे। आज काठमांडू उपत्यका ट्रैफिक प्रहरी कार्यालय में एक कार्यक्रम के बीच से डीआईजी भरत बहादुर बोहरा से मोटरसाइकिल हस्तांतरण कल गई बाटे, जौना में 16 गो मोटरसाइकिल और 10 गो स्कूटर बाटे। भुलाइल कह के विभिन्न मिति में पड़ल उजुरी के आधार में प्रहरी खोज तलाशी करके मोटरसाइकिल प्राप्त कैले बाटे। मोटरसाइकिल तथा स्कूटर में वास्तविक नंबर प्लेट या कुछ में नकली नंबर प्लेट राख के अवस्था में प्रहरी प्राप्त कैले बाटे। कांगड़ा घारी सानोठिमी नरेफाट बालकुमारी भीमसेन गोला गौरीघाट महाराजगंज बूढ़ा नीलकंठ नेपालटार ठमेल कलंकी लगायत के स्थान से भुलाइल उक्त सवारी साधन ट्रैफिक प्रहरी प्राप्त कैल जनेले बाटे। आज बुझावल गई 26 गो सहित 141 गो सवारी साधन सावन महीना से आज तक ट्रैफिक प्रहरी धने के जिम्मा लगा चुकल बाटे। चोरी के 13 गो 2 पांगरे सवारी साधन ऐसा ही चोरी में संलग्न 17 जने व्यक्ति के भी आवश्यक कार्रवाई के खातिर विभिन्न प्रहरी परिषद तथा प्रहरी वृत्त में भेजल गई बाटे। सर्वोच्च अदालत में उपस्थित होकर प्रकाशित समाचार बारे क्षमा याचना कैला के साथे आए वाला दिन में अदालत के अवहेलना न करे के प्रतिबद्धता कैला बाद सीधा पूरा ऑनलाइन के प्रकाशक युवराज कड़ल आ कार्यकारी संपादक नवीन ढुंगाना आज कैद मुक्त भइल बानी। जगन्नाथ देवल केंद्रीय कारागार प्रशासन से सर्वोच्च अदालत के पत्र के आधार में दोनों जने के आज कैद मुक्त कैल गई बाटे। 13 आसीन में कारागार गईल उ लोग बीच में सर्वोच्च में उपस्थित होकर लिखित प्रतिबद्धता जनल रहने। सर्वोच्च अदालत के 9 सदस्यीय बृहत्तपूर्ण इजलास से उ लोग के अदालत के अवहेलना के आरोप में दोषी ठहर 3 महीने के दर्द से कैद सजा तोकले रहे। सर्वोच्च अवहेलना ठहरल समाचार प्रति क्षमा याचना करके आइंदा अवहेलना जन्य काम न करके प्रतिबद्धता जनेला में 7 दिन कैद बैठ के बाकी अवधि निलंबन करे के भी आदेश कैले रहे। नवनियुक्त प्रधान न्यायाधीश प्रकाश मान सिंह राउत पद तथा गोपनीयता के शपथ ले बानी। राष्ट्रपति भवन शीतल निवास में आज आयोजित कार्यक्रम में प्रधान न्यायाधीश राउत से अपन पद तथा गोपनीयता के शपथ ले बानी। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल से नवनियुक्त प्रधान न्यायाधीश राउत के पद तथा गोपनीयता के शपथ कर ले बानी। इससे पहले राष्ट्रपति पौडेल राउत के आज ही प्रधान न्यायाधीश पद में नियुक्त कल रहने। शपथ ग्रहण समारोह में उपराष्ट्रपति रामसाहेब प्रसाद यादव, प्रधानमंत्री के पी शर्मा ओली, सभामुख देवराज घिमिरे, राष्ट्रीय सभा के अध्यक्ष नारायण दहाल, उप प्रधानमंत्री उप सभामुख मंत्री सब, सर्वोच्च अदालत के न्यायाधीश लोग, संवैधानिक अंग के प्रमुख, सुरक्षा निकाय के प्रमुख लगायत उच्च पदस्थ अधिकारी सबके उपस्थिति रहल रहे। तेज गति के बॉलर नंदन यादव नेपाल प्रीमियर लीग कर्णाली में याक्सा में बिक्री भइल बानी। न्यूनतम मूल्य 10 लाख राखल उनका के कर्णाली मूल्य लगेले बाटे। चितवन मूल्य लगेले बाद 11 लाख प्राप्त कइले बानी। पिछला समय नंदन ऑस्ट्रेलिया में रह के अभ्यास करत आइल रहनी। उससे पहले बागमती से घरेलू क्रिकेट खेलल नंदन तीव्र गति के निचला क्रम के बढ़िया बैटिंग करेनी, बाउंसर के भी रूप में वहाँ के जानल जानी।